अस्सलाम वालेकुम नाज़रीन, HRJDO न्यूज़ ऐं वज़ीर उंडड़ ख़बर शामिल कयूं यूसुफ रिंदजी नवाबशाह ज़िले जो नालो मुंहिंजे ॾाॾे जो नालो आहे जेको हिकु सदी अॻु में रखियो वियो। नालो तब्दील करे शहीद बेनज़ीर आबाद रखण सां कुझु कोन थींदो। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार नवाब अली प्रेस क्लब में चूंडियल पार्टीअ खे वाधायूं ॾींदे मुस्लिम लीग नून जे ज़िले नवाबशाह सदर GM शाह मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो। हिन चयो त नवाब अली समेत केतिरनि अस्पतालनि में डॉक्टर न आहिनि। लखी रुपए जे मालियत सां ठहंदड़ केतिरियूं डिस्पेंसरियूं ठहियूं पर उते डॉक्टर ऐं स्टाफ मुक़रर न थी सघियो। सिंधवासी सिहत समेत तालीम जहिड़े बुनियादी सहूलतुनि खां महरूम आहिनि। हिन चयो त मुस्लिम लीग नून केतिरा ई मेगा प्रोजेक्ट न पूरे मुल्क में मोटरवे तामीर कराया। हिन वधीक चयो त प्रेस क्लब मज़लूमनि जा मोर्चा आहिनि। उन मौक़े ते मुस्लिम लीग नून जा अॻवान अरशद याराई, अली खान जतोई, रब नवाज़ मल्लाह ऐं ॿियनि प्रेस क्लब नवाब अली मदे सिथ खे वाधायूं ॾींदे गुलनि जा हारनि जा तोहफ़ा पिणु पेश कया। HRJDO न्यूज़ में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।